भैया हम राणा रंजीत बासु अपन एगो कविता आप लोगन खातिर भेज रहल बानी। आप लोग के ई कविता जरूर पसंद आई। यदि पसंद आई तो वीडियो के शेयर करब, लाइक करब, कमेंट करब और हमार चैनल के सब्सक्राइब करल जन भूलाई। तो आई जा कविता के साथ में जुड़ी जाए। अरे कबले बेचल जाई माई भोजपुरी, कबले बेचल जाई भाई भोजपुरी। अरे कबले बेचल जाई माई भोजपुरी, कबले बेचल जाई भाई भोजपुरी। कबले उपेक्षित रही भाई भोजपुरी, कबले बेचल जाई माई भोजपुरी। काहे भोजपुरिया करे जग हंसाई, मातृभाषा से बनाई के दूरी। कबले बेचल जाई माई भोजपुरी, कबले बेचल जाई भाई भोजपुरी। कबले बेचल जाई माई भोजपुरी, कबले बेचल जाई अरे भाई भोजपुरी। कितना बाले संसद, कितना विधायक, कितना हीरोइन, नायक खलनायक। कितना बाले संसद, कितना विधायक, कितना हीरोइन, नायक खलनायक। कई बार बनले कितना सीएम पीएम, कई बार बनले कितना सीएम पीएम। अरे भोजपुरी के कर कर के जी हुजूरी। कबले बेचल जाई माई भोजपुरी, कबले उपेक्षित रही भाई भोजपुरी। कबले बेचल जाई माई भोजपुरी, कबले उपेक्षित रही भाई भोजपुरी। कितना लड़वैया लिखवैया मुंह मोड़ले, पाके प्रसिद्धि नाता तब तोड़ले। कितना लड़वैया, कितना लिखवैया, कितना लड़वैया लिखवैया मुंह मोड़ले, पाके प्रसिद्धि नाता तब तोड़ले। गागा के भोजपुरी बन गईले सितारा, गागा भोजपुरी बन गईले सितारा। अरे बुरी बतावे लगले अइला पेलूरी। कबले बेचल जाई भाई भोजपुरी, कबले उपेक्षित रही भाई भोजपुरी। एक औरी भी अंश बा, यदि आप लोगन के अच्छा लगी तो पूरा ही कविता के आप लोग के सुनाई। प्रणाम। हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दें और हमारे बहुत सारा वीडियो बाटे जौन के बहुत शानदार ऊपर जाके क्लिक करके हमारे वीडियो के देखिए। प्रणाम। जय भोजपुर।